घरवारी कावड़ ऐं गुस्से में अची पंहिंजे मर्द खे चवण लॻी त जेकॾहिं वाक़ई तूं मर्द आहीं त पोइ मूंखे हींअर जो हींअर तलाक ॾेई छॾ। मर्द घरवारी जी इहा ॻाल्हि ॿुधी करे उनखे इग्नोर करे छॾियो। घरवारीअ खे वेतर कावड़ ऐं गुस्सो आयो। उथी करे चवण लॻी त जेकॾहिं वाक़ई मर्द आहीं ऐं मर्द जो पुटु आहीं त पोइ मूंखे तलाक ॾे ऐं हींअर जो हींअर ॾे, छो त हिकु पल बि मां तोसां गॾु रहणु बर्दाश्त नथी कयां। बिल्कुलु थकिजी पई आहियां ऐं बेज़ार थी पई आहियां तो मां। मर्द कंध मथे करे जॾहिं पंहिंजी घरवारीअ खे ॾिठो त वाक़ई उनजी घरवारी आपे खां ॿाहिरि पई निकिरंदी वञे, तॾहिं छा कयईं जो पेन खयईं ऐं पनो खणी करे उनजे मथां कुझु लिखणु लॻो। लिखी हिन पंहिंजे घरवारीअ जे हथ में ॾिनो ऐं चयो त हाणे तूं आज़ादु आहीं, तूं बिल्कुलु पंहिंजे माउ पीउ जे घर वञी थी सघीं। घरवारी कावड़ ऐं गुस्से जे अंदरि उहो पनो वरितो, पंहिंजे ब्रीकेस में रखे सामान खयो ऐं मुड़ुस जे घर खां निकिरी वई। माउ पीउ जे घर में पहुती कुझु टाइम त उते सुकून सां गुज़ारियो, लेकिन जीअं तीअं वक़्तु गुज़रंदो वियो त उनखे माउ पीउ जे घर जे अंदरि बि घुटन महसूसु थियण लॻी। जॾहिं ॾिठईं त हिन जा भाइर पंहिंजनि बचनि खे ख़र्ची ॾियनि था, पर हिन जे बचनि खे ख़र्ची ॾियण जे लाइ उन्हनि वटि खुलिया कोन्हनि के। जॾहिं ॾिठईं त हिन जूं भाभियूं पंहिंजे लाइ त सभु कुझु रधियुनि पचाइनि पियूं, लेकिन हिन खे तयारु करे ॾियण जे लाइ हुननि वटि काशे घर में मौजूदु नाहे। पंहिंजे ई घर जे अंदरि भाइरनि ऐं भाभियुनि जा रविया ॾिठा त थकिजी पई ऐं इन सोच में पइजी वई त हीउ मूं छा कयो आहे। मूं त वॾो ग़लति कमु करे छॾियो आहे, लेकिन हाणे पंहिंजे मुड़ुस खे राज़ी कयां त कीअं कयां। राति जे टाइम ते सभु जो सभु वञी जॾहिं सुम्हंदा हुआ, हिन जा भाइर पंहिंजनि माइनि सां पंहिंजनि रूमनि में, हिन जो माउ पीउ पंहिंजे रूम में हुआ। अकेली राति जे टाइम पंहिंजनि बचनि खे वठियो इन सोच में हूंदी हुई त मूं हीउ छा करे छॾियो। चाहींदी आहे त जेकॾहिं मर्द सां थोरी मुंहिंजी ॻाल्हि ॿोल थी पवे, नंबर मिलाईंदी आहे, वरी सोचे करे कटे छॾींदी आहे त कहिड़े मुंहं सां उन सां ॻाल्हायां, लेकिन मजबूर थी करे वरी उन जो नंबर मिलाईंदी आहे ऐं पोइ उन सां ॻाल्हाईंदी आहे। चवंदी आहे त दुनिया जा रविया ॾिसी करे मां थकिजी पई आहियां। जॾहिं बि तुंहिंजो घर छॾे हिते पहुती आहियां त मुंहिंजनि बचनि ते मथे ते हथु रखण वारो कोई कोन्हे। इवन पंहिंजे घर वारा ई मूंखां नफ़रत करणु लॻा आहिनि ऐं चवणु लॻा आहिनि त जेकॾहिं तूं एतिरी भली हुजी हा त पंहिंजे मुड़ुस जो घर न छॾे अची हा। मूं त वाक़ई ग़लती कई आहे, मां हथ ॿधी करे तोखां माफ़ी थी वठां। मर्द चयो त तलाक वठणु तुंहिंजी ख़्वाहिश हुई, छॾे वञणु तुंहिंजी ख़्वाहिश हुई, मूं त बसि तुंहिंजी ख़्वाहिश पूरी कई आहे। रोअण लॻी ऐं दाहूं करणु लॻी, इलाज ऐं मिनथूं करणु लॻी पंहिंजे मर्द खे। तॾहिं मर्द चयो त तोखे यादि आहे त मूं हिकु तोखे पनो ॾिनो हुयो, वञ ऐं वञी खोले ॾिस त उन में छा लिखियलु आहे।